भैया, ओ भैया। हाँ भैया। ये जमीन किसका भैया? ये लकेश भैया। अच्छा, इसका है? हाँ। भैया, लकेश भैया। हाँ। ये जमीन मेरे को थोड़ा किराया में दे देते भैया, थोड़ा रोजी रोटी कर लेता भैया, बाहर प्रदेश से आया हूँ। कहाँ के हरस? मैं थोड़ा बाहरी आदमी हूँ भैया। यूपी बिहार के असन लगथस मोला। भैया, उधर ही का हूँ भैया। आप लोग तो छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया भैया, थोड़ा जमीन दे देते, पंचर दुकान खोल लेता, दो पैसा का रोजगार कर लेता भैया। अरे जा ना भैया, खोल ना यार तैं। अरे बढ़िया भैया, बहुत बढ़िया, धन्यवाद भैया। छत्तीसगढ़िया लोग बहुत भोला भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद भैया। ए पास खोल लेबे जा। ए लकेश भैया। हाँ को। वो तोर घर तीर के आदमी करण हर तोला बढ़िया जमीन ला मांगिस किराया में किराना दुकान खोले बर, ओला तैं नी दे, अउ कोन बिहारी आदमी ल जमीन ला देथस? गांव के आदमी ल देबे ना, हाँ। कल के दिन कमाए खाए के बड़े आदमी बनही अउ हमन ला नीचा दिखाही, जानथस? अच्छा, बाहर के आदमी मन कमाए खाए बड़े आदमी बनाए ना यार, असने गांव के आदमी मन जलनखोर होथय। बात तो सही है, जा। कुमार भैया। हाँ भैया। लेकिन मैं ससुराल जाके घूम के आथंव। अच्छा। 2 माह लागही मोला। अच्छा। थोड़े घर साइड देखबे तैं। मैं हूँ ना भैया, चिंता के जरूरत नहीं है, मैं पूरा घर ला देख दूँ। 2 महीना के बाद। अब बिल्डिंग खड़े कर दिस मोर जमीन में। हो। ए कुमार भैया। हाँ भैया। तोला तो पंचर दुकान खोले जगह दे रहा हूँ का? तैं तो मोर जमीन में घर ला बना डाले। मेरा जगह किधर से हो गया? मैं इतना दिन से पंचर दुकान खोल के कब्जा किया हूँ, तो मेरा जमीन हुआ कि नहीं? भैया, मोर पुरखौती जमीन है। तेरा कहाँ की पुरखौती की जमीन? तेरा बाप की जमीन है ये? मेरा जमीन है, मैं कब्जा किया हूँ तो अब मेरा जमीन है। चलो निकलो यहाँ से घर। कोर्ट जाबो। तुम कोर्ट जाओ, बैठ जाओ, तुम लोग कहीं भी जाओ, जाओ भागो यहाँ से। दोबारा मेरे घर में दिखना मत। भागो नहीं तो। 2 साल बाद। 2 साल हे सिकू भाई, मोर जमीन के केस लड़ते लड़ते सब पैसा खतम, वकील मन ला देते देते भाई, कसन करंव कहीं समझ ही नहीं आए। सुन ना लकेश भैया। हाँ। असन मामला में कोर्ट से कुछ नहीं होना है, मोर ख्याल से एक बार विधायक करा जाथन, वही समाधान निकालही। विधायक करा? हाँ। चल फिर। चल, देखा जाही। भैया, विधायक जी हवय? हाँ, वो तो बैठिस हे। बैठिस हे, वही हरे ना। तोला काला बतावंव विधायक जी, एक ठन बहुत बड़े समस्या में फंस गे हंव। एक झन बिहाव होइस हे नवा नवा, ओकर राशन कार्ड ला बनवाना है। तुमला पहचान रहा हूँ जैसे लग रहा है। हमला कहाँ ले पहचानहू विधायक जी, हम तो पहली बार आए हैं। विधायक जी, हम गांव में बना ले राशन कार्ड ला। ये विधायक कब बनिस? बहुत सिकू भाई, जीव रही तो जमीन ले लेबो रे, बाहरी आदमी तो हमला घर से बाहर कर दिस भैया। बिहारी बनिस नेता, हम खाएंगे।